अवांजे हुस्नी मोंजी कईया चारागरी जाना। तुंहिंजो सिंगार मोंजी सॼी ही शाइरी जाना। तसवर में पसी तोखे वठी ताक़त तखयुल थो। तसवर में पसी तोखे वठी ताक़त तखयुल थो। तुंहिंजो पुरनूर चेहरो ई मुंहिंजी यार बरी जाना। वफ़ा जी राह सां हे कर अची मुंहिंजे अङण जे कर। वफ़ा जी राह सां हे कर अची मुंहिंजे अङण जे कर। रखां हर क़दम ते चपड़ा कयां कुझु ख़ातिरी जाना। आयो वध साह खां प्यारा अमर आहे मोहब्बत पर। आयो वध साह खां प्यारा अमर आहे मोहब्बत पर। मोहब्बत किथ आहे मरंदी हयाती यार जी जाना। रखी गुफ़्तार में गुलड़ा रखी गुफ़्तार में गुलड़ा मिलां थो पियो खणी मुर्गो। अवांजे ई अदाउनि जी कंदो हा नौकरी जाना। थियल मजरूह माण्हुनि जो लॻनि था रोज़ के नश्तर। अची को करम कयो मूं ते ख़त्म थिए बेकसी जाना। अवांजी यादि जा ॿूटा सदा क़ाइम मुंहिंजी दिलि में। अवांजी यादि जा ॿूटा सदा क़ाइम मुंहिंजी दिलि में। अवांजी यादि ई मुंहिंजी रही आहे बंदगी जाना। असां आशिक़ आहियूं आशिक़ चऊं था दार ते बीही। असां आशिक़ आहियूं आशिक़ चऊं था दार ते बीही। ज़मानो भल हुजे पंडित मुलाए पादरी जाना। जहाँ पागल चवे मजनू नाहे परवाह तननि जी। जहाँ पागल चवे मजनू नाहे परवाह तननि जी। बिलावल हीअ सदा तुंहिंजी कंदो पियो चाकरी जाना। ही शाइरी हुई अदा मोहम्मद बिलावल उतरादी जी। ऐं आउं तव्हांजी भेण सोरठ लगारी। मुंहिंजो हीअ चैनल सब्सक्राइब करणु न विसारिजो।